थमने सारियां ने मैं निर्मला, मैं संतोष, म्हारे दोनों की तरफ तै राम राम। करवा चौथ व्रत की आप सबने शुभकामना। गणेश जी की कृपा अपने सारयां पे बनी रहे। शंकर गौरी आपां ने सारियां ने अटल सुहाग दे अर अपने घर परिवार पीर सासरा खुशियां तै भरया रहे। बेबे, ओ अष्टमी की भी सारियां ने हार्दिक शुभकामनाएं। तो बेबे, आज हम थारे गेल न्यू शेयर करांगे कि जिद करवा चौथ का व्रत राखें और थोड़े दिन में अहोई अष्टमी का व्रत भी आवेगा, तो जिद सूरज ने अर्घ देवां तो के कह्या करां? आप लोग के कह्या करो, कमेंट बॉक्स में जरूर बताइयो। हम के कह्या करां, जिद हाथ में लोटा लेके जिद सूरज ने अर्घ देवां, रात ने चंद्रमा ने अर्घ देवां, तो हम न्यू कह्या करां, सिर सोने की सांकळी, गळ सोने का हार, चांद सूरज ने अर्घ देवां, जियो मेरे बीर भरतार। अर बेबे, एक और भी कह्या करां, डाक तले मेरा सासरा, आक तले मेरा पीर, पीर सासरा न्यू बधो, कीड़ी जैसा नाळ, चांद सूरज ने अर्घ देवां, जियो मेरे बीर भरतार। बेबे, ये दोनों बात हम करवा चौथ के व्रत पे भी बोल्या करां अर अहोई अष्टमी के व्रत पे भी बोल्या करां। तो न्यू कह के ने फिर अपने सूरज ने प्रणाम कर लिया अर सांझ ने जिद अर्घ देवां चंद्रमा ने, तो चंद्रमा ने प्रणाम कर लेवां। तो भैया, आपने हमारी जानकारी किसी लागी, कमेंट बॉक्स में जरूर बताइयो। तो आप सब ने म्हारी तरफ तै राम राम।